वो इस तरह थे ने कह्यो तो के भेरजी भाटी री हवाली आई जदे बीजोड़ी बाई पूछे, बहनों ने पूछे, भाई साहब की थोरा बाजूबंद ने गहणा ने उठरापो ने की थे? तो जदे ऊभो रे हुए के पेल तो कह्यो कोनी, पड़्या है तो यां जण पेटी में पड़्या है। जित्ते वो गोर गळे आप तो ठा पड़्यो, भेरजी रो लश्कर आयो, और भेळा 17 तो जाति रा, 17 तो फुरणाए, नोटों री बरसात करी पड़्यो। और घरे लाओ तो कोनी चूड़ी रो खर्चो, ए पेल रो वरदान होतो भगवान शिव रो। हमें ओ जाणो के मोल हुए, हमें गहणो। ये गहणो जोणो भाई होतो, दरोखे दरोखो तो कहे को गहणो होतो। बीकानेर दरबार आया, जाणो कुत्तो ही होमो। वो अच्छा, अच्छा स्टेट रा मालिक आया। बापो, बापो। खमा। भेरजी बापो, बापो, बासारड़, भाट, मंगत, बस आ तो करला डूब करी। हमें वे कहे बाजूबंद भला को भलो, मोल पीव प्यारो। यानी कि वो पदमणी हती, वे ने वो पति प्यारो लागतो। वाह, वाह। यां तो को कह्यो कि म्याल ल्याओ तो कईं कोनी यार। हेणो तो है कि जाओ कईं हो कोनी, किणका करो तो। माँ कहते, अरे भेरा तू कईं रहण को दे तो माँ, मैं की करूँ, ममना राव जान देणो पड़े। देणो दिख रहा है। तीर्थों वास्ते की। और की पूछ्यो कि केस राय? वे भेरजी रे द्वारा, बापो, भेरजी बापो, बापो, और बड़ा बखाणो है। बखाणो है जाणो नौकरी बड़ी बार लो। इलो आयो, बाप। मान इलो आयो। हाँ, हाँ, टुकड़ा देवोगे। टुकड़ा कर पर उठायो, मौज भेरे नो ईज पड़्यो गंगा माथे। ये नो दिया आयो है, केस भेर आयो। अरे ये जगह बापो, भेर बापो, हाँ। भेर बापो।